सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात कहूँ एक राजा साहब री। राजा रो नाम काई? राजा सिद्धि। तो बे परे दुख काटणिया, प्रजा पालणिया। तो इत्ता देख्या वे संता, इत्ता सभाव रा, पूरा गांव ने लेन बेवे जेड़ा। तो राजा साहब रे बीर बे बस में हा, तो राजा कहता नी, ज्यूं बे करता। तो आ बात बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पुराने टेम री बात है, सतयुग री बात है। हमें तो कलयुग है, पहला सतयुग रे मायने मन में जचता नी, ज्यूं बे करता। तो हमें बात मैं हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर बू उठे राजा साहब रेवे। राजा सिद्धि रेवे बू, तो ब्यारो काई नेम हो, हाँ। परे दुख काटणिया, प्रजा पालणिया। तो किन्नी जे दुख है जतो नी बू, हाँ। तो बे रोटी नी जीमता बाण दुख काटे बिना। ओहो। इत्ता वे शांत स्वभाव रा हा। हाँ। बारे बीर बेताल बू बस में हा। अच्छा। बे बस में बू तो बे राजा साहब देख्या वे तो आपरे शांत स्वभाव रा रेवे, प्रजा पाले, देखभाल करे, एन भ्रमण करने जावे। तब वो एक दिन काई करियो के इंद्र भगवान री पुरियां सुर्ग लोग हूँ। हाँ। बे मन में विचार करियो रे कि आपां मरतु लोक में हालां। आपां भ्रमण करन आवां। केड़ो केड़ो को मानखो है, केड़ो नी है। बे इंद्र लोक री बू पुरियां दोई आवे। दोई आवे है। बे यूं मरतु लोक रे मायने पर आई, हाँ। तो बे फिरे। फिरे। यूं फिरे बू उनके भाई जठे जावे जठी बार राजा साहब री होबा। होबा है। जावे जठी राजा साहब री। होबा। बे मरतु लोक री परियां कियो रे के हरावां, इने सत लेवां। लेवां। तो इने राजा सिद्धि री लेवां। लेवां। आपां सत हराई दो और आपां रे बस में कर लेवां। लेवां। तो बे काई करियो, परियां बू जान राजा साहब रे दरवाजा माथे जान बैठे। गई है। राजा साहब रे दरवाजा माथे जान बैठी। हाँ। तो बे राजा साहब रे बू दरवाजा रा ताला जड़ दिया। ताला जड़ दिया। ताला जड़िया तो बे हाजरिया प्रजा जान केवे के राजा साहब आ काई बात है, ताला क्यों दिया? हाँ। तो कियो भाई मैं तो दिया ही कोनी। दिया कोनी, कुण दिया है? कुण दिया, ध्यान करो। अच्छा। जकनी निंगे। करो। एने चाबियां लावो न ताला खोलो। खोलो। तो वो में इंद्र भगवान री पुरियां दिया ताला किन्नू खुले? कोनी खुले। माइला माई न बारला बारे। बारे। तो खप खप न काया हैगा ताला खुले कोई। नहीं। बे दरवाजा रे आगे बैठ गई। अच्छा, आडी। आडी बैठ गई। हाँ। तो वो दोनों पुरियां बे आडी बैठी तो उडीक उडीक राजा। काया हैगा। तो आडा खुले ही नी। हाँ, हाँ। अड़ने बे पुरियां उडीके के राजा साहब कणा तो अड़ने आवे। आवे। एन कणा चौपड़ पासा खेलां। खेलां। एन कणा आने हरावां के। ओहो। आपां रे बस में ले लेवां। ले लां। तो बे वो रमाकड़ी ही दोनों ही। ओहो। तो बा एक बेन बोली, कियो ए बाई, के हाँ, के अठे तो कोई राजा साहब आवे, आवे। एन कोई बस में आपां आवे। आवे। राजा साहब तो आन गलो पर दिखन काढे कोनी। हाँ, हाँ। बात काई है? काई है? तो कियो के राजा साहब ने तो मैं तो बस में लिए ज रे हूँ भाई, एक पुरी के। हाँ, लिया। एक पुरी कियो भाई, थू तार थू जाणे राजा साहब जाणे है। राजा साहब आवन आला कोनी। कोनी। आपां रे बस में आवे। हाँ। राजा सिद्धि है। सिद्धि है। जको एतो के प्रजा पालनिया, परे दुख काटनिया। हाँ। एन वारे वाह योड़िया। योड़ा है। आपां रे ताला ने कुण उडीके, बे तो आन गलो ही काढे कोनी। कोनी काढे। तो बा एक पुरी हठ कर रे। हठ करियो। कियो नी, नी, आई राजा। आई। थू जावे तो भले जा सके। ओहो। पण मैं मारे राजा ने बस में लेऊं। एन सत हराऊं। अच्छा। तो बा परी रवाने हुई जण कूंचियां बू नी, अच्छा। ताला री, हाँ। बिन परी ने कियो, हाँ। दूजोड़ी ने, के थू जावे नी, थू की जग जा बाई? ओहो। के मैं तो जाऊं कोई सेठां रे घरे के। सेठां रे घरे। हैं, के मैं सेठां रे घर जाऊं। हाँ। जको धन माल है, जको सेठां रो मैं मारे बस में ले। कर लेऊं। एन मैं सेठां ने बस में करूं के, हाँ, एन मैं चौपड़ पासा रमूं के। रमूं। जको मैं तो सेठां रे घरे रेऊं जाऊं। अच्छा। ए राजा साहब आपां रे बस में आवणिया है को। सेठ जी भोली जात हुए। बाने मैं बस में ले। वो बा एक परी तो जाती रे। जण बा काई कियो के तू कूंचे ले जा के अठा री। ओहो। हैं, के कूंचे आडा री ले। जे कूंचे अठे रेगी, जे मैं हारगी, हाँ। तो राजा साहब मने बस में ले ले। ले ले। नी ना तो कूंचिया देऊं, ए ना मैं बाण बस में आऊं, राजा ने बस में मैं ले। तो बे कूंचिया बू हगळी चाबियां छल्लो झिलाई छोटकी बेन ने। बा परी उठे बैठी। आ इत्ती फूटरी बू खूबसूरत। तो बाबू सुरग लोक री परी कम क्यों? घड़ी देखे जेड़ी। मानखो देखे वे नी, तो आंख्यां मीची जा बीने। इंद्री पुरिया कम कोनी। तो बू बे हाजरिया फरजा आन देख्यो रे, इत्ती खूबसूरत लड़की। ए नकचक रो गेणो फेर ने कोई थारूं लड़ी, कोई करी। थू अठे आन दरवाजा माथे क्यों बैठी बाई? तो कियो थारूं की लेणो देणो कोनी। के जणा, के जणा काई थे राजा साहब ने अठे मेलो के? के बू बे राजा साहब आया। हाजरिया जान कियो राजा साहब एड़ी एक लड़की है। एन आपरे दरवाजा माथे बैठी। आपने बुलावे के। तो राजा जाणियो रे के अठे कोई लड़न आई, कोई झगड़ो करन आई है, कोई अधर न्याव करने आई है, मने कीकर? तो राजा बू जान देखे न आ खूबसूरत फूटरी घड़ी देखे जेड़ी। राजा साहब कियो रे, अठे कदी मैं तो एड़ी लड़की देखी कोनी। राणियां तो म्हारी है, पर एड़ी मैं तो देखी न कोई, देखूं भली। तो राजा साहब वो बे मानखां ने चरावता बड़ा। तो बे मानखां ने रात दिन पढ़ावता करता, आगे रेवता, बा ध्यान हो। के रे मन में होच्यो के और की कोना, दूजी भलाई है के। बे जावता कियो बोलो काई काम आया अठे? आप कोई लड़िया, कोई झगड़िया, के न्याव करावण आया? तो बोलते ही बा परी काई कियो? कियो आप चौपड़ पासा म्हारे साथ में खेलो। मैं डाण चलाऊं, मैं जीत जाऊं, तो थाने मैं बस में ले सकूं। है के मैं बस में ले लूं। न म्हारे कहणा में आपने बहणो पड़ी। राजा मन में होच्यो रे, आ भला केड़ी लुगाई। आपां तो कदी देखी ही कोनी। एड़ी घड़ी देखे जेड़ी हेर होनो फेर ने, एन भड़के रमो चौपड़ पासा, एन थाने बस में लेऊं। तो राजा साहब वो बे हमजणा हा। राजा साहब काई कियो, आज थारे साथ में रमूं कोनी चौपड़ पासा। है के मैं काले रमूं। तो बा कियो की कोनी, काले रो दिन आजी। चौपड़ पासा खेलो, पछे मैं थारा ताला खोलूं अठे मकान रा। जिते मैं गढ़ रा ताला खोलूं कोई नी। तो राजा मन में विचार करियो रे, होच समझ न बात करां के बोल काढां तो तोल न काढां तो सही रेवे। एन बिना तोलिया बोल काढां काढां कठे बात जावे के। तो राजा कियो आज नी मैं काले। तो बा परी कियो वा काल रम लेवां। तो वो माया जाल रो काई हम थाने ठा ईज है। तो राजा तो पाछा आय। तो राजा रे बू बस में हा नी बे बीर, बांरो नाम बेताळ हो। बे याद करिया। तो वो सतजुग रा पोरा आगे, पुराणी टेम री बात है। तो बाने याद करिया ने बे बीर आया एकदम। कियो बोलो राजा, आपरे काई काम पड़ियो म्हाणूं? के काई काई काम पड़ियो, कोई दुख वे परे दुख काटां नी, जण आपने मैं हाथ लिया फिरूं। एन थाने म्हारा माथे ऊंचाई राखूं। तो आज मैं थाने निंग करनी पड़ी के आ काई बात है के? एक परी है इत्ती फूटरी, घड़ी देखे जेड़ी लुगाई। और म्हारे बेनां रे माथे आन बैठी है। बा ताला जड़ दिया, कोई खोले तो खुले ही कोनी। इणी थे दिष्टि। तो वो बीर बठे बैठे बैठे एकदम दिष्टि लगावे। एन के कियो रे इंद्र भगवान री पुरिया है के? ए कम माया कोनी। ए दो बेन आयोड़ी है, जो एक बेन तो अठे बैठी थारो सत हरवने, एन थाने बस में लेवने। एक बेन अठूं जाती। के जणा काई है आतन पोरा है जाई पाछी। जो के इंद्र भगवान रे भेळी है, रमणाली है के चौपड़ पासा। इंद्र भगवान ने हराई दे। हराई देवे। हैं? के हाँ, के जण थे की करन मने बठे ले जाओ स्वर्ग लोक में। ले जाओ। तो वो आगे सतजुग रा पोरा। ने हमें तो आपां किते ही ऊंधा पड़न, हाँ, पड़ा तो कठे जाऊं ने पड़िया उठे। स्वर्ग लोक में कुण ले जा आपां ने? तो वो बे बीर काई कियो, बेताल बीर कियो, तो चिंता मती करो। मती करो। राजन, आपरे आ खोज मैं कढाई। एन थे म्हारे हाथे हालो के। हालो। मैं इणी माकी करन थाने मार ले जाऊं के। ओहो, स्वर्ग लोक में। थे चिंता मती करो स्वर्ग लोक में। अच्छा। तो मैं इणी माकी कर एन राजा साहब ने लेन उठूं उड़ाई करी बू। उड़ाई करी है। सीधा उठे स्वर्ग लोक में लेन जाता। उठे बू इंद्र भगवान ए चौपड़ पासा मांडियाड़ा। एने जितो कितो मानखो उठे जको बू उठे पोरा लगावे इंद्र भगवान रे चारूं मेर। पोरा देवे न बे पुरोहित बैठा न बो उठे ले जान बेताल बू बाने राजा साहब ने उतार दिया है। तो उठे पोरा लागे आडा। बे इंद्र भगवान री पुरिया ने इंद्र भगवान मांई रमे चौपड़ पासा। हाँ। तो कियो बे राजा साहब मने मांई जावण दो। जावण दो। के भाई थू कुण है? के भाई मैं राजा हूँ फलाणा फलाणा गांव रो। गांव रो। तो मरतू लोक रा मानखा, थने मांई कुण बड़न दी अठे? कुण बड़न दी अठे? है के थने मांई कुण बड़न दी? हाँ। तो कियो भाई मैं आणो खोज लेवण वास्ते आया। आया, हाँ। ए इंद्र भगवान री पुरिया है। और ए मारो सत हरवण वास्ते आवती। आवती। जणा मैं अठे आरे खोज में आया हाँ के। हाँ, सा। तो कियो आप अठे रुक सको न देख सको आगू। हाँ, पर मांई नी आणो। मांई थाने बड़न दां कोई नी। तो कियो मारे नी मांई बड़िया, मैं तो देखणा नी जणी। मैं तो बारे ऊबा ही देख लेवां। हाँ, सा। तो वो बे राजा साहब एन बे बीर उठे ऊबा रे। हाँ। उठे ऊबा न ध्यान करे ऊबा ऊबा। हाँ। एन के वो बे पासो चलायो। ओहो। पासो चलावे बू, एक पासो चलावे तो इंद्र भगवान री पूरी जीत गई है। दूजो पासो चलायो, भळे बा तो जीत गई। जीत गई। पांच पासा चलाया बू। पांच बारी जीत गई। पांच बार जीत गई। इंद्र भगवान ने हराई दिया। हराई दिया। तो इंद्र भगवान ने हराया जण इंद्र भगवान कियो हुण ए परियां। हाँ सा। कियो काई? के थे किदी किन जाओ 2 दिन या? ओहो। के भाई मैं जाऊं मरतू लोक में भ्रमण करने। जावां, हाँ। भ्रमण करने जाओ। हाँ। एन की कोनी मने हराए तो चलो। हाँ, हाँ। पण जे थे मरतू लोक में गी परा न कोई मानखा ने दुख दे दियो नी, ओहो, तो मारी हिरकी भूंडी कोनी है। भूंडो कोनी हो। मारी हिरको कोई भूंडो है कोई नी। जब थे मरतू लोक भले जाओ। जाओ भले। तो के मैं भ्रमण करन जावां मैं तो। जावां। एक राजा है नी, बाण हाथ में सात मेहमान। ओहो। चौपड़ पासा खेलां। खेलां। एन बाण राजा ने मैं बस में लेवां। तो राव इंद्र भगवान कियो बस असरी मन ठा कोनी, जे दुख दे दियो नी, अच्छा, तो थाने मैं इतनी सजा दूंला। ओहो। तो देखतो ही हगळो प्रजा देखती रेवेला। रेवेला। हैं के जित्ती कित्ती है पोरा लगावे नी, हाँ, ए सब देखती ही रेवेला। तो इंद्र भगवान री पुरिया बू उठू दिन उगो न रवाने हुया। हुया। एन बे लान छोड़ दिया बीर राजा साहब ने पहला। पाछा। पाछा। अच्छा। अब बा हगी पूरी एक तो उठ जाती री। री। एक पूरी जो बा हगी उठ आन बैठ गई। राजा ने ठा ही। हाँ। एन बू राजा साहब आपरे कुला दातण कर न हगी बा कचेड़ी जुड़ड़ी। अच्छा। एन राजा साहब उठ रवाने आवे आपरे दरवाजा माथे। हाँ। आन ऊबा रिया न के बा परी कियो, हमें राजा साहब काणी भूल है। आपरे वादो करियोड़ो काले रो। हाँ, बोलो। हमें मारे भेळा चौपड़ पासा। रमो। तो कियो रामां, हाँ, चिंता क्यों करो? करो। चौपड़ पासा ही रामां। हाँ। थे चिंता मती करो। तो बा राजी हुई रे, हमें आपां राजा साहब ने पतो इंद्र भगवान ने हराई दां। हराई दां। ये तो राजा साहब है। राजा साहब है। आपां तो जणे हराई देवां। तो कियो के हुणे, हाँ, औरत कियो काई, के एक मने हपनो आयो। आयो है। तो बोलो राजा, केरो हपनो आयो? हाँ। के मांड केवूं हुणे जणा तो। जणे तो। नी जणे केवण नी मतलब है को नी। तो बोलो राजा, काई हपनो आयो? केवो। के मने हपनो एड़ो आयो, जको जाणू दो इंद्र री पुरियां आवे। ओहो। बे मारे दरवाजा माथे आन बैठ गई। के बा इंद्र री पूरी डरी बू थर थर बकरो धूजे ज्यूं धूती। धूजण लागी ने कियो रे, ए राजा साहब आ काई बात करे? के राजा साहब धके, के धके काई, बे पहल रे दिन दो बैठी री जणा एक तो काई है। के राजा साहब तो आवे कोनी। बा तो अठू जाती। एक पूरी बैठी री। बा पूरी बैठी री, बा उडीके मने। तो बा पूरी उडीके मने, तो मैं बिन मखन जातो। तो बा कियो रमो चौपड़ पासा, मने कियो। तो बा परी ने मैं नटगो, मैं कियो आज नी रमां न काले रमां। तो बा परी दिन बदियो न बा तो उठ जाती सुरग लोक में। तो बा इंद्र भगवान रे भेळी रमे चौपड़ पासा। एने पांच बार चौपड़ पासा खेलिया ने पांच बार जीत। एने के बू बा डरी थर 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 थर। बुनो काई है, बिने इंद्र पुरी ने मैं डंड देऊं के। आ काई हपनो आयो? के बू एकदम दौड़ बा पगां पड़ राजा साहब रे। ओ राजा सीधी, मारी गलती हेगी, एने गलती माफ कर दो और मने उजागर करजो मती। एने मैं जीवां जिते ही मरतू लोक में नी तो भ्रमण करने आवां, एने नी थारो सत हरवने, एने नी थाने बस में लेवां। एने हमके मने छोड़। के नी, नी छोड़ूं कोनी थे ही जी के। मने एड़ो हपनो आयो है। थे रमी के नी रमी इंद्र भगवान रे भेळी, बताओ। हाँ। थारे सब जितो कितो मानखो पोरो लगावे। लगावे है। पांच पासा फेंकिया ने पांचों ही थे जीत गई हो। तो कियो राजा साहब, हाँ, हाची बात है। हाची बात है। ओ हपनो थाने हाच आयो। आयो। ओ झूठो हपनो आयो कोई नी, हाचो आयो है। हाचो आयो। तो इंद्र भगवान रे भेळी रमो थे भळे। हाँ। एन भळे मारे साथ में के थे रमो। रमो। चौपड़ पासा। हाँ। मैं कम माया कोनी हूँ। मैं राजा सीधी हूँ। सीधी हूँ। मैं कई बस में राखूं भीर के। हाँ सा। एन बू बाने ज्ञान आय। आय। तो कियो राजा साहब, जण के खोलो ताळा। ओहो। मारा पूत जित्ता किते ताळा दियोड़ा नी। जित्ता सब खोलो। सब रावळा में ताळा। खोलो। तो कियो हाथ जोड़ के मारे कने कूंच्या है कोई। कोनी। के जणा, हाँ सा। के जणा कई मारी बेन है। बेन है, बा दीदी। बा लेन जाती। दीदी। की जा गिवी? हाँ सा। फलाणा फलाणा गांव में गिवी है। ओहो। एन बा सेठां ने ठगने गई है। बा कियो बस में लेऊं सेठां ने। अरे एन बारो धन माल हगळो मैं लूट लेऊं। बे मारे बस में रे सेठ जी। हाँ सा। जको मां एड़ो वादो करियोड़ो है के। हाँ सा। तो जणा के हमें, हाँ। के हमें थे जावो ने लावो मारी बेन कनूं कूंच्या। कूंच्या। तो बू कियो बा थूं अठे बैठ रेजे। हमार 5 मिनट में कूंच्या लाऊं हूँ। लाऊं। तो मन में विचार करियो बा पूरी के लाई कीकर 5 मिनट में। हाँ। बा तो फलाणा फलाणा गांव में गियोड़ी। गियोड़ी। तो कियो थने कोई लेणो देणो कोई। मैं तो अपने आप ले आऊं। मैं मती लिया। हाँ। बारे आन बू बाने बीर विक्रम बाने याद करिया बीरां ने, हाँ, बेताळ ने। आया। एन बे आया। कियो बोलो राजा, हम बड़ा काई काम है? काई काम पड़ियो? के फलाणा फलाणा गांव में हालणो। हालणो है। बा परी मारी कूंच्या लेन जाती। तो कियो बैठो मारे पीठ माथे। ओहो। मैं किनी ठा पड़ण दां कोई। नहीं। बे बू उड़े करी बूटू। ओहो। जको बे धके जावे, बा परी बूटे। बैठी है। बा परी जो बा एक सेठां रे लड़का ने उडीके। हाँ। बिने ठा पड़ती कि हम सेठां रो लड़को खावण ने कमावण ने गियोड़ो और वो धन माल लेन आई, हाँ। एन बिन हाथे जाती। तो बो लड़को बूटे आयोड़ो धके। अच्छा। एन बा परी आ रूप करियोड़ो इत्तो फूटरो, एन बिने उडीके। तो वो सेठां रो लड़को आयो न बिने देखी न, ओ हो हो, घड़ी देखे जणी हावणी तीज री आभा री बिजली। एन घड़ी देखे तो भूख भाग जावे। बा परी केवे के ए सेठां रा लड़का, हाँ। मैं थारे साथ में ब्याव करूं, करूं। एन मैं चौपड़ पासा रमूं भेळी। भेळी रमूं, एन मैं थारे साथ में रहूं। अच्छा। तो वो कह्यो, भाई, मारे तो नी परणियोड़ो हूँ कोनी। कंवारो हूँ। मैं तो कंवारो हूँ, तू किन्नी काई है? हाँ। के भाई, मने तो धरती, आभो तो नाकी धरती झेली। झेली है। मारे कोई माँ न कोई बाप। बाप। तो कियो बाकी कोनी, हमार रवाने एवा। हाँ। तो भाई, तू मारे हाथे हाल जेजे के। हाल जेजे। ले जाऊं। तो वो आगे ऊंटां माथे आवता। आवता है। कमावन खान बे जितो कितो धन माल लाता नी, हाँ, तो ऊंट माथे ज आता, एन लाता। तो बू बा परी निंगे राखे बे सेठ जी काई कियो, मैं ऊंट बंदियोड़ो ऊंट खोलन लाऊं। लाऊं हूँ। सेठां रे हियाळा रो महीनो, हाँ। काळो कांबळियो ओढ़ने बू। ओढ़ने। तो राजा मन में विचार करियो, बीरां ने कियो अठे उतार। देवो। हमें मैं जाणूं, मारो काम जाणे। जाणे। तो बा परी तो बैठी होळे हिणगार करेड़ी बू। हाँ। एन राजा साहब भी लार लार जाता। दिया है। सेठ रे लड़का रे। हाँ। तो सेठ रे लड़का रे बू दो थप्पड़ ठोक, काळो कांबळियो आप ओढ़। लियो। ओढ़ न बो ऊंट खोल लान ऊभो राख। दियो। ऊंट झेकायो। हाँ। एन बा तो परी तो कयोड़ो होई जो, फट देन लारे बैठ गई। एन बे राजा साहब बैठा आगे। हाँ। एन बे सेठां लड़को बणोड़ो झूठई। एन राजा साहब बैठा न बो ठोकी एडरी जको बिने ऊंट ने आपरे गढ़ दिखने रवाने कर, आपरे गांव दिखने। परी मन में विचार करिए इन रस्ते तो मैं आया। आया है। एन ओ लड़को उड़ने कड़ने जावे। जावे। तो लड़का ने बतलावे तो वो तो बोले न कोई। बे तो राजा। राजा। केने बोले? वो सेठां लड़को तो उठे बैठो। बैठो। एन राजा साहब रवाने हे। राजा साहब वो 1 घंटा रे माई उठ लेन आय। आई गया है। परी मन में विचार करियो रे भला भगवान, आपां तो अठूं गया के काले। अच्छा। 1 घंटा में अठे कीकर लेन आय। आई गया है। उठे जान बा परी बैठी। अच्छा। एन ऊंट ने झेकियो न के बा नीची उतरी। उतरी है। के कियो ए बेन मने पाछी अठे। अठे। के ओळख है, कुण है? कुण है ओळखो? के सेठां रो लड़को है। आहो। के हवळ देख सेठां रो है, कुण है के? ओ ध्यान कर हव। आपां तो आया ठगने आने, आने बस में करने। और अपन ठगे। ए तो अपन हम ही बस में करनी आए। अच्छा। के दोनों परियां डरी। डरी। बा परी कियो है? के है काई? ए थे राजा साहब। राजा साहब। तो भाई उठे सेठां रो लड़को, आ काई बात ही? काई बात? कमान खान आया। हाँ। हाँ। तो ए कम कोनी माया के आपूं बताए। हाँ। और बस में वीर है के। वीर बताए है। एन बू बे नीची उतरी बा लड़की ने कियो खोलो ताळा। हाँ। बे काळो कामळियो आगो ले। लियो। काळो कामळियो आगो ले बू, एन ताळा खोले बिन लड़का कनूं। नी बिन कनूं, परियां कनूं। ताळा खोलिया न बे परियां पगां पड़ी। ए राजा साहब, सीधी राजा थारे जेड़ा तो देखिया न कोई भळे। जिंदगी रे मांई म्हां कदी मरतू लोक में आवां कोई। हमें म्हाने चावी मती करजो। एन म्हे तो म्हारी हेवा होट। तो थे इंद्र भगवान रे भेळी रमण आळी, थे मरतू लोक में आई अठे ठगने म्हाने। तो म्हां बस में आवणा हां कोई। म्हां परजा पाळणिया, पराया दुख काटणिया। म्हां मानखां रा दुख आ जा नी। तो पहला दुख काटे बिना रोटी जीमां कोई। बे राजा साहब कियो। तो बू बन परियां बे हाथ जोड़, एन बठूं कियो, भाई म्हे तो म्हारा लोप जावां। ए थारी कूंचियां थे हंभाळो, थारी परजा पाळो, एन थारो गढ़ री देखभाळ करो। एन थारे गांव री रुखाळी करो। आज पछे जीवती रेवां नी, जित्ते म्हे मरतू लोक भ्रमण करने आवां नी तो 4 बजे फिर फिरां देखन जाती रेवां थाने बेगी। पण थारे एक नी म्हां ठगणो कां को ना केवां भाई, सत हरावां थाणो। म्हे तो नी हरावां कदी। तो बू बे तो परियां तो दोन्यूं अलोपे गी। तो राजा साहब आ मांड हेंग परजा ने बात कीवी। कियो राजन, आपरे एड़ी एक राणियां आई जेड़ी फूटरी, बे गी कठीने, के भाई वा दूजी माया ही, मैं जाणूं म्हारो काम जाणे। बे हमें जिंदगी में कदी अठे आवे कोनी, ना चौपड़ पासा किणी हाथ में रमे, ना किणी बस में लेवे। तो बू बे दोनूं परियां तो पाछी आपरी उठे जाती री। एन राजा साहब तो आगे ही राज हंभाळियो, परजा पाळी, पराया दुख काटिया। एन बे राजा साहब खाया पिया ठाट करिया, एड़ी परियां करी बू। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।